रोटी भात पकाई बनाई जो रोटी भात पकाई नहीं जो ऐसे भाई बियाह करी हम तो निःशुल्क जैसे अपना हम भाई रवि के बिना तिलक के शादी करा दे। आप भी आपकी शादी में कमाएंगे, दहेज नहीं लीजिएगा। ओके। ढेर लड़का बुलेट खाती जरूर रुसेले। हां ओसन त अपाची खाती तो लड़की कहले बे कि हई जौन गाड़ी में घूमत रह ये हमर बाबूजी दिहले बाड़ो आ तेला ओपे हमर दिहले अरे के सधा ओपे हमर दिहले अरे जाए के सधा दहेज दे बिना घर के बहु बाड़ू इज्जत बाड़ू लुका के रहो। अच्छा बाकी ऐसा होला ना पूछो कैसे कैसे सास चाहे कि कतनो बहु लुका के रहे ताकि काहे रहे। अब गीत के माध्यम से बताए कि गीत के अर्थ का बा। लय बड़ी पुरान है भरत चाचा के। हां जी जनिती जजारल जइबू आग में दहेज के अरे पाप नाही करती बेटी ससुरा में भेज के। तो मान लो कि अब खड़ा बनी जाता भाई अब सवाल जवाब हो तो हूँ ऐसा नहीं पेश करी पतो कहती है कि आखिर काहे अम्मा जी हम लुका के रही जबकि हमरा के केहू देखे से बाकी हो केहू ना कर ई कैसे हो जाए। तो कहती है कि सब केहू देखले बा अरे अंजोरा में निहार के तका हम चलिए सासू आचर संभाल के का हम चलिए सासू आचर संभाल के का हम जहिया देखा देखी होला तो 10 लोग जाला देखे खातिर तो लड़की तो वही घड़ी सबके नजर में आ जाले कि कैसन बिया खराब बिया निमन बिया। हालांकि केहू के लड़की के तो काटे के ना चाहिए। हां जी लेकिन फिर भी पतो कहते कि अब हमरा के मत कह के ला जाके रहे सब केहू देखले बा अरे अंजोरा में निहार के का हम चलिए सासू आचर संभाल के का हम चलिए सासू आचर संभाल के का हम एक जना कहलन कि हम आर्मी में नौकरी करले 30 लाख ले। हां बियाह हो गई लड़की ससुरा चल गई 10 दिन बाद कहलन कि सुनो तनी भूख लागल बा कॉफी बनाओ लागल बा भूख बाकी कॉफी फरमाइश तो लड़की जवाब देके कहती है सुंदर बा हम चली सासू कहली कितने बता कैसे सब कोई देखले बा कि आज तो लजा के ना रहबे तो कहती है कि इहे नु जरूरी मजबूरी कहाला अब बाबूजी दुआरे पर करवले जयमाला। जब जयमाला होला तो सबे लड़की के सखीरे सुनना चल फलाना के तनी दुल्हा देखा जा गोरबा की करिया बा तो घरी सभे देख ले ताकि लड़की लजाओ त कहे लजाओ की है नु जरूरी मजबूरी कहाला अब बाबूजी दुआरे पर करवले जयमाला। बराती घराती देख ली हलो आ 10 गो दुल्हा के यार हां जो सही जयमाल होला टाइट रहले सब आ जो सही जयमाला होई तो लड़की कहती है कि आमा जी हमार बात सुनी लफुआ लफांगा देखले अठाह कमारी मार के का हो चलिए सासू अचर संभाल के का हो चलिए
पापा जी अगर भे में मारती हो निर्दयी पापा जी अगर भे में मारती हो बेटी दुलरुई के आँखी के तरुई के बेटी दुलरुई के आँखी के तरुई के सपना उजाड़ती होला निर्दयी पापा जी गर्भे में मारती होला पापा जी बात सुनी और ही लोग देखले बा ओ मेरा उरा सबका नंबर बा सब के हु देखले बा नचनिया बजनिया माने दुआरे बारात लगल तुरंत पीट लेके कि सब के हु देखले बा हां अरे नचनिया बजनिया लइका से आन देखले बुढ़ावा पुरानी अब हम कैसे रहे सबसे बेसी बेचैन देखल अनुपमा तारो बियाह होई हमरो बियाह होई तो वीडियोग्राफियो लगे तो कहब थुथुन लटका दे हां घुमा दे ये 1 2 3 ओके यही तरी जानी जे एगो चुटकिला याद है अरुण चाचा एगो हमरा गांव में अंजनी मित्र बाड़ो तो कर बियाह भइल तो शादी के एल्बम बनवाले रहे तो कहल कि देखो फलाना चाचा शादी के एल्बम हो 18000 लागल बा पानी है अपना सेट करे माने पानियों में डाल देबो तो दही ना हां एगो जे मगहिया बाबू हमर बबुआ जी पानी में ना सटी आग में दौड़ी हवा बनाओ तो उनके एल्बम लगल बा 18000 वे कहते कि वीडियोग्राफी वाला देखले लाइट बाटे का हम चलिए सासू लास्ट लाइन कि बाबूजी देखले हलता हो के खाड़ हो कौन तोरे इज्जत से होता खेलवाड़ हो गोलू राजा रोवेले अच्छा दीप मुँह मार के का हम चलिए सासू अगर बात समझ में आइल होके तो एगो ताली बजा दी एक अर्थ है बात कि जब नियम गार्जियने लगौले बड़े आखिर काहे लुका के रहे तू कुछ कह